पूरी इतनी जगह छोड़ना। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं ग्रोइंग कश्मीर और मैं हूँ आपका मेज़बान आरिफ कसाना। जी हाँ नाज़रीन, कंगन और गांदरबल के इलाके के लोगों के लिए बहुत बड़ी खुशखबरी है, क्योंकि कंगन इलाके के जो दूर दराज के लोग हैं उन्हें चाहे हज या उम्रा की बुकिंग करनी हो तो उन लोगों को आज से पहले श्रीनगर जाना पड़ता था, या गांदरबल में अगर कोई मिल जाए नहीं तो श्रीनगर जाना पड़ता था। फिर भी लोग सेटिस्फाई नहीं होते थे, क्योंकि उनके इलाके का कोई नहीं होता था जिसके ऊपर वो पूरी तरीके से भरोसा कर सके। लेकिन आज मनीगाम इलाके में ही आप देख सकते हैं कि आज यहाँ पर सर्विस सेंटर खुल चुका है और खैरुल उमम के नाम से ये सेंटर यहाँ पर खुल चुका है। और इस सेंटर को खोलने वाले कोई और नहीं बल्कि गांदरबल की मानी जाने वाली शख्सियत अब्दुल रऊफ साहब, जिन्हें आप लोग बखूबी जानते हैं। और उन्होंने ये शुरुआत किया क्योंकि वो इससे पहले इस पेशे से जुड़े हुए थे और लोग उनसे ये लगातार मांग कर रहे थे कि अगर आपका अपना ही इस तरीके का सेंटर हो जाता तो हमें और ज़्यादा आसानी हो जाती। नाज़रीन, तस्वीरों में आप देख सकते हैं जो यहाँ पर बुजुर्ग आज आए हुए हैं, ये भी आज के बाद जो है इन्हीं के थ्रू हज और उम्रा के लिए जा रहे हैं। इससे ज़्यादा और खुशखबरी क्या हो सकती है। तो अब्दुल रऊफ साहब हमारे साथ मौजूद है, उनसे ही जानेंगे। जी, सबसे पहले बहुत बहुत शुक्रिया और मुबारक हो, आपने आज ये शुरुआत की है। अल्हम्दुलिल्लाह, सब अल्लाह का शुक्र है, अल्लाह ही की तौफीक से हुआ, जो किया अल्लाह ने किया। जी रऊफ साहब, आपसे ये जानना चाहूँगा, जिस तरीके से आज शुरुआत हुई है, यहाँ पर बुजुर्ग बैठे हुए हैं, उनके चेहरे पे मुस्कुराहट है कि हमें एक ऐसा सर्विस सेंटर चाहिए था जहाँ पर हमें पूरी तरीके से हम मुतमईन हो कि हमारे साथ कहीं धोखा ना हो। क्योंकि आज आप देखते हैं लोग बुकिंग कराते हैं, महीने के बाद पता चलता है कि वो फ्रॉड था, लोग परेशान हो जाते हैं। बड़ी मुश्किल से कुछ लोग जमा करके कई सालों की मेहनत उसके बाद उम्रा के लिए जाना चाहते हैं, लेकिन आखिर धोखा हो जाता है। तो किस तरीके से देखते हैं? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का फजल है कि अल्लाह ने हमको तौफीक दी, अपने बंदों की खिदमत के लिए हमने इस सेंटर को कायम किया। तो हम भी अल्हम्दुलिल्लाह 2018 से हम इस काम को कर रहे हैं, मगर बीच में हमारे भी एक दो बंदे होते थे। तो फिर यहाँ से जब हाजी साहिबान जाते थे वो चीज़ नहीं मिलती थी उनको जिसका हमने उनसे वादा किया होता था। तो हमारे ज़रिए से धोखा तो नहीं लगता था, आगे जो बंदे थे ऐसे मसाइल होते थे कि फिर धोखा लग ही जाता था। फिर काफ़ी शिद्दत से हाजी साहिबान हमको कह रहे थे कि आप अपना ही कोई सेंटर कायम कीजिए, तो उससे हमें ज़्यादा सहूलियत होगी। फिर अल्लाह से मांगा, मुसलसल 1 साल अल्लाह से मांगा और अल्लाह के बंदों ने भी हमारी खातिर दुआएं की, तो अल्लाह पाक ने मदद की और हमने अपने गांव के लोगों के लिए खुसूसन और हमारे जो डिस्ट्रिक्ट गांदरबल के जितने भी अवाम हैं सब के लिए खुसूसन ये खोला है, इसके लिए ताकि सबको सहूलियत आ जाए और इंशाल्लाह कोई धोखा नहीं होगा और लोग आ जाएं हमारे पास यहाँ पे और हमसे मिले, हर एक इंशाल्लाह मुतमिन होके जाएगा इंशाल्लाह। जी, आपसे ये भी जानना चाहूँगा कि जो यहाँ से हाजी साहबान जाते हैं वहाँ पर और अनजान होते हैं क्योंकि पहली मर्तबा जा रहे हैं, और कुछ अमल ऐसे होते हैं जो उनसे रह जाते हैं क्योंकि वहाँ पर उनका कोई ऐसा रहबर नहीं होता जो उन्हें पूरी तरीके से समझाए। लेकिन हमने सुना है कि आप खुद साथ में जाते हैं और जो हाजी साहबान साथ होते हैं उन्हें बहुत आसानी हो जाती है कि उनके जो अमल है कोई छूट ना जाए। तो उस हिसाब से क्या आप हाजी साहबान को मसीह देंगे? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का फ़ज़ल है कि हम खुद साथ चले जाते हैं। 2018 से हमने काम किया और 2018 से आज तक 6 साल हो गए और हमारे साथ तकरीबन 100 से ज़्यादा लोगों ने उम्रा किए। 100 में से एक बंदा भी अगर ये कहे कि बनी वहाँ अच्छा नहीं होता और ये साथ नहीं आते, तो अगर कोई एक भी बंदा होगा तो मुझे नहीं लगता कोई एक बंदा ये कहे कि नहीं ये वहाँ तो ऐसा नहीं मिलता जैसे ये कहते हैं या साथ नहीं आते। मैं खुद हाथ पकड़ के उम्रा कराता हूँ और पूरा का पूरा रात में दिन में भी साथ होता हूँ। अल्लाह हिफाज फरमाए, कोई बीमार हो जाए तो डॉक्टर के पास भी साथ जाते हैं, यहाँ से वहाँ तक, वहाँ से यहाँ तक, अपने कंधों पर उनका सामान उठाते हैं, गाड़ियों से भी सामान उतारते हैं और अपने कंधों पे उठाकर वो ले जाते हैं। कहीं पर भी हम हाजी साहिबान को कुछ भी करने नहीं देते और अल्हम्दुलिल्लाह जितने भी हाजी साहिबान हैं सब के सब मुतमईन हुए। 6 सालों में एक ने भी कोई कंप्लेंट नहीं की अल्हम्दुलिल्लाह। इस साल की बुकिंग कब से स्टार्ट हो रही है? हमारे अक्टूबर से बुकिंग हो रही है और 17 नवंबर का जो हमारा ग्रुप है उसमें मैं साथ जा रहा हूँ खुद। अल्हम्दुलिल्लाह बुकिंग हो रही है और अभी हमारे अक्टूबर से 2025 के फरवरी एंडिंग तक बुकिंग हो चुकी है। और सबसे बेहतरीन बात यह है कि हमारे जो होटल है मक्के में भी और मदीने में काफ़ी ज़्यादा नज़दीक है, खाली 600 मीटर पर हमारा ये अजियात की रोड पर हैं, शहराए खलील की तरफ से हमारा ये एक होटल है। और यहाँ ये जो मस्जिद गमाम है मदीना में, और बस उसके पीछे ख़ास हमारा होटल है, खाली 150 मीटर की दूरी पर।
تو جو دقتیں ہوتی تھی, جو پریشانی ہوتی تھی نا, اس میں سے کوئی پریشانی انشاءاللہ نہیں ہے. کھانے کے اعتبار سے اور ہوٹل کے اعتبار سے لانڈری ایک نہیں 2 مرتبہ ان کو یہیں سے ہم کپڑے دھو کے دیں گے. ہر طرح سہولت ہے. اور سب سے بڑی چیز جو دین کے اعتبار سے ہیں, الحمدللہ ہر ایک عمل پورا ہو جائے گا انشاءاللہ. اور باقی اتنا ہی نہیں بلکہ ہم وہاں پر اس سارے سفر میں قرآن سکھاتے ہیں اور احادیث کی تعلیم ہوتی ہیں. ہم یہاں سے فجر کی نماز کے بعد ہمارے حاجی صاحب جب حرم سے واپس آتے ہیں تو 2-1 گھنٹہ آرام کرتے, اس کے بعد ہم خود اٹھاتے ہیں. 10 بجے سے ظہر سے پہلے تک پوری ہماری قرآن کی حدیث کی تعلیم ہوتی ہے. وضو سکھاتے ہیں, غسل سکھاتے ہیں, قرآن سکھاتے ہیں. ہر اعتبار سے الحمدللہ اللہ کے فضل سے یہ ہو رہا ہے الحمدللہ. بہت بہت شکریہ. جی ہاں ناظرین, صرف اتنا ہی نہیں بلکہ اس کے ساتھ ساتھ اگر آپ کو ایئر ٹکٹنگ جو ہے کرانی ہے, ریلوے ٹکٹ, یا اس کے ساتھ ساتھ جتنے بھی اسلامی اور چیزیں ہیں جس میں قرآن پاک ہو, اسلامی کتابیں ہو, یا اسلامی برقع ہو, یا پھر اس کے ساتھ ساتھ مسواک ہو, ٹوپی ہو, تو یہ تمام چیزیں آپ کو یہاں پر دستیاب ہوں گی اور مناسب قیمتوں پر, جہاں پر آپ کے ساتھ کوئی بھی دھوکہ دھڑی نہیں ہوگی. تو امید کرتے ہیں اگر آپ لوگ بھی جانا چاہتے ہیں اور آپ لوگ اس تلاش میں ہیں کہ ہمیں کوئی ایسی ایجنسی مل جائے جس میں دھوکہ نہ ہو, تو آپ سکرین پہ دیا گیا ان کا نمبر ہے, عبدالرؤف صاحب کے ساتھ رابطہ کریں اور آج ہی اپنی بکنگ کرا سکتے ہیں. آپ کو یاد دلا دیں کہ 20 اکتوبر سے پہلی جو ہے بکنگ شروع ہوگی اور یہ برابر جو ہے 8 فیب تک چلے گی, اور لگاتار جو ہے یہ بکنگ یہاں پر جاری رہے گی. اور اس کے ساتھ ساتھ اس کے علاوہ مزید آپ کو کوئی انفارمیشن چاہیے تو ان سے رابطہ کر سکتے ہیں. یہ آپ کو 24 گھنٹے آپ کے لیے اویلیبل ہوں گے, اور آپ کے کبھی بھی آپ انہیں کال کر اس کے علاوہ کوئی انفارمیشن چاہیے تو آپ کر سکتے ہیں. اور امید کرتے ہیں ضلع گاندربل کے کنگن علاقے کے جو لوگ اس تلاش میں ہیں تو آج کے بعد ان کی یہ پریشانی دور ہو جائے گی. آپ کے پاس ایک اچھا یہاں پر سروس سینٹر کھل چکا ہے, اور آج کے بعد آپ کو کسی بھی طریقے سے پریشان ہونے کی ضرورت نہیں. بیٹا جہاں تک اس خیر الامم حج اور عمرہ سروس کے سینٹر کے کھولنے کا تعلق ہے, اس حوالے سے آپ نے بہترین بات کی ہے کہ پہلے ہمیں اس کام کے لیے یا تو سری نگر کا رخ کرنا پڑتا تھا یا کہیں اور جانا پڑتا تھا, جہاں ہمارے لیے یہ ممکن نہیں تھا کہ ہم وہاں پہنچ جائیں یا ہماری رہنمائی وہاں تک کون کرے. تو اگر ہم پہلے جاتے تھے, چونکہ جب میں بھی گیا ہوں تو میں نے دیکھا کہ ہمیں مشکلات کا سامنا کرنا پڑتا تھا, اس لیے کہ ہمیں وہاں تک رہنمائی اور رسائی نہیں تھی. چونکہ اب یہ خوشی کی بات ہے کہ رؤوف صاحب نے زبردست لگن, عزم اور محنت سے کام کر کے اس سینٹر منیگام میں اس سینٹر کو اسٹیبلش کیا ہے. اس سے اس علاقے کے لوگوں کو فائدہ ہوگا, چونکہ یہ بڑے جانے پہچانے ہیں, انہیں اچھا خاصا تجربہ ہے اس فیلڈ میں. تو جو بھی آئندہ حج کے لیے جائیں گے, عمرہ کے لیے جائیں گے, تو انہیں ان کے رہنمائی میں, ان کے رہبری میں بہت آسانی ہوگی, انہیں کسی مشکلات کا سامنا کرنا نہیں پڑے گا. لہٰذا ہم سمجھتے ہیں یہ ہمارے لیے خوش قسمتی کی بات ہے کہ یہ ایک ایسے سینٹر کا قیام عمل میں لایا جا رہا ہے جس سے ہماری مشکلات کم ہوں گے, بلکہ ہماری جو آسائش ہے اس میں بہتری ہوگی. الحمدللہ وحدہ والصلاۃ والسلام علی من لا نبی بعدہ. عارف صاحب, بہت خوشی کا مقام ہے کہ پہلے یہاں کے لوگوں کو گاندربل سری نگر کا رخ کرنا پڑتا تھا. یہ اس علاقے پر اللہ کا بہت بڑا فضل ہے. عبدالرؤف صاحب کی قیادت کے اندر یہاں پر سینٹر کھولا گیا, جو کما حق اس علاقے کے جانے پہچانے ہوئے بندے ہیں. تو امید یہی رکھیں گے کہ انشاءاللہ اس علاقے کے لوگوں کو اچھا خاصا فائدہ ہوگا, اور رؤوف صاحب سے بھی یہی توقع رکھیں گے کہ یہ بھی اچھی خاصی محنت کریں گے. یہ اس سے پہلے بھی ایک معلم رہ چکے ہیں حج اور عمرہ پہ لے جانے والوں کے لیے. تو امید رکھیں گے انشاءاللہ یہاں کی امت کو, یہاں کے لوگ کو اچھا خاصا فائدہ ہوگا, اور ہماری دعائیں ان کے ساتھ ہے, اور ہمیں بہت خوشی ہے اس حوالے سے.